समाक पुराना समाक पुराना कपलरवी कप बरगुरजी खान चिराजी नो द गरीब सड़ी पसर गुरजी खान चिराजी नो द गरीब सड़ी पसर गुरजी समाक पुराना पलरवी कप बर गुरजी खान चिराजी नो द गरीब सड़ी पसर गुरजी मातब मुरजाली वयल जुया चात टगनशी मातब मुरजाली वयल जुया चात टगनशी नुबल तची कुए कनी बल तची कुए कनी पखपलाल कमर गुरजी कान चिराजी नुद गरीब सड़ी पसर गुरजी नुवी सही मोमिल चियागा बिलख्ताइस कला वी सही मोमिल चियागा बिलख्ताइस कला नचानस ग्वाड़ी ना ये सरद चाप दर गुरजी कान चिराजी नुद गरीब सड़ी पसर गुरजी नु इंसान तो बदली वक्त बदनाम सला इंसान तो बदली वक्त बदनाम सला नु दल तखुल मरूस हमसार दल तखुल मरूस हमसार आखिज माजिगर गुरजी कान चिराजी नु द गरीब सड़ी पसर गुरजी नुहाग संगिल पेशने कनाच तलपमीन की हाग संगिल पेशने कनाच तलपमीन की बेनशे नशावी चे पला रजी अक्सर गुरजी कान चिराजी नु द गरीब सड़ी पसर गुरजी समाक पुराना का पलरवी कप बर गुरजी कान चिराजी नु द गरीब सड़ी पसर गुरजी د شیبه باران مشاعره د هرې جمعې په ورځ 2 بجې وروسته له غرمې ترسره کیږي. د ګډون او معلوماتو لپاره د شمیرې سره اړیکه ونیسئ 0 پته احمد شاه بابا مینه د داود خان څلور لارې 12 بلاک و کوڅه د نابغه افغان خصوصي ښوونځی